7.1 रो अगलो प्रश्न, 16वों प्रश्न। हावळ हमजता जाइजो, इंपोर्टेंट प्रश्न है। लिखियोड़ो साइन री घात 6 थीटा प्लस कॉस री घात 6 थीटा, इने आपोने करनो है right hand side 1 minus 3 sine square theta और कॉस स्क्वायर थीटा रे बराबर। देखो, दिखण में प्रश्न कितो भारी लागे कि अरे इतो भारी प्रश्न, वास्तव में कईं भारी नी है, हमजता जाओ। और वैसे भी किणी तरीके हूँ कोई प्रश्न भारी नी होवे, बस हमजता जाओ। अगर हमजता रहो तो भाई हर चीज पॉसिबल है, हर चीज संभव है अगर हमजता जाओ तो, ठीक है। बाकी ऊपर आले हूँ तो एक ही चीज री अरदास करनी है कि तेरा साथ है तो फिर क्या कमी है, अंधेरों से भी मिल रही रोशनी है, तेरा साथ है तो। अगर ऊपर आले रो साथ है, थोरे में हमजण री ललक है, तो कोई प्रश्न भारी नी है, हमजता जाओ, पढ़ता जाओ, ठीक है। इणी तरीके हूँ पढ़ता रहो, जिण तरीके हूँ क्लास में पढ़ता, कईं भारी नी है, हावळ हमजो। आपे तो सर्वसमीका पढ़ी, सिर्फ दो स्कोर लागोड़ी होवे या तीन स्कोर लागोड़ी होवे, बे मैं थोने स्टार्ट हूँ बेसिक पढ़ायो उण टाइम बतायो हूँ। तो देखो, हेंगू पहला लिखो लेफ्ट हैंड साइड से, हेंगू पहला लेफ्ट हैंड साइड ले लाओ। ए पाछा उतारना है, लेकिन सरल करन लिखो। साइन रे जगह में घात लगा लूं 2, और लारे जितनी भी बची, यानी 6 लाना है तो कितने हूँ गुणा करना पड़ी? 3 हूँ, यानी 3 दूनी 6 आ जाई पाछा। मांयने तो हमेशा दो ही घात लगानी, लारे जितनी संख्या लिखता, माना कि बताओ कि अठे अगर लिखियोड़ो होता 8, तो आप ऊपर अठे घात कितनी लिखता, कितनी लिखता बोलो? अरे घर बैठा बोल जाओ, मने हुणीजे। शाबाश। और सबूं लारली लेण ऊं बोलियो है, अठे 4 लिखता, 4 दूनी कितना हो जाता? 8 हो जाता। तो साइन स्क्वायर थीटा लिखियोड़ो, अगर 6 बनाना है तो अठे कितना लिखो? 3, 3 दूनी 6 हो जाई पाछा, प्लस रो प्लस लिखियो। बिणी तरीके हूँ कॉस स्क्वायर थीटा और ऊपर घात लिखी जाई 3। ओ आपे इण तरीके हूँ इने बदल दियो। अब इणमें ने घात 3 लागोड़ी जणा आपे एक सर्वसमीका लगा सको, जिकी मैं थोने स्टार्ट हूँ बताई थी। अगर लिखियोड़ो होवे a री घात 3 प्लस b री घात 3, तो सर्वसमीका होया करे a plus b कोष्टक a square minus ab plus b square. ठीक है, आ सर्वसमीका होया करे जिणमें ने मतलब जिण टाइम 3 री घात लागोड़ी हुवे। प्रश्न इण तरीके हूँ तो आयोड़ो ही है, इण तरीके हूँ बदलो आपे। यानी सबूं पहला कईं कहो, देखो हमजता जाओ, a plus b, a कितो है? Sine square theta plus cos square theta, ए तो होगा a plus b होगो। बिण बाद में a square, a माथे स्क्वायर लगाणो, यानी साइन स्क्वायर तो है ही जे, ओ तो a है, बिण ऊपर स्क्वायर लगाणो, ओ तो है a और इण ऊपर कईं लगा दियो स्क्वायर, माइनस रो माइनस लिख लियो, a और b लिखणा गुणे रे मांयने, यानी साइन स्क्वायर थीटा गुणा कॉस स्क्वायर थीटा, ए a plus b होगा, प्लस b रो स्क्वायर, अठीने लिखियोड़ो कॉस स्क्वायर थीटा, कोष्टक रे मांयने गुणे में लिख दियो कॉस स्क्वायर थीटा। ठीक है, b लिख परो b रे माथे कईं लगा दियो स्क्वायर। आ जिण तरीके हूँ सर्वसमीका दियोड़ी होती, बिणी तरीके हूँ मैं पूरा रा पूरा जमा दिया। ओ तो है a, ओ है b। प्रश्न में जिण तरीके हूँ दियोड़ो तो बिण तरीके हूँ जमा दिया। अब बताओ, sine square theta plus cos square theta रो मान कितो होवे? 1। कितो होया करे? 1। और इण दोयों रो तो मान होगो 1। Sine square theta plus cos square theta रो मान तो होवे 1 और 1 होगो। बाकी संख्या लिखो, देखो, साइन रे ऊपर घात लागोड़ी, तो साइन री घात 2 दूनी कितना हो जाई? साइन री घात हो जाई 4 थीटा। साइन री घात होगी 4 थीटा, माइनस रो माइनस साइन स्क्वायर और कॉस स्क्वायर गुणे में लिख लियो साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा, ए लिख लिया, प्लस रो प्लस लिख लियो। कॉस रे 2 माथे 2 घात लागोड़ी ऊपर, तो 2 दूनी कितना हो जाया करे? कॉस री घात 4 थीटा। ओ प्रश्न इण तरीके हूँ सरल होगो। देखो हमजो आगे, हाल तक अपने 1 माइनस 3 साइन स्क्वायर और कॉस स्क्वायर थीटा लेन आणो है। तो देखो हमजो, देखो हमजता जाइजो के अठूं ओ प्रश्न होगो, हमार आपे एक लारे चार घात आलो प्रश्न मिलायो तो बिण तरीके रो प्रश्न होगो के अण दोयों ने हेंगूं पहला तो नेड़ा नेड़ा लियो और बिण तरीके रो प्रश्न होगो के साइन स्क्वायर ने हेंगूं पहला आपे बदलो और एक रो एक लिखियो। साइन ने किण तरीके हूँ बदल सको? साइन री घात 2 थीटा और कोष्टक में ऊपर घात लगा ली। अब ओ प्रश्न पाछो इण तरीके होगो, इण संख्या ने इण नेड़ी लियो प्लस री, कॉस स्क्वायर थीटा और इने नजदीक ले आया। देखो हमजता जाओ, अब ओ प्रश्न किण तरीके होगो। देखो अब प्रश्न किण तरीके होगो, आपे एक सर्वसमिका लिखी थी लारे के a plus b रे होल स्क्वायर आली, आ a plus b री होल स्क्वायर बन सके, ए संख्या अठीन लिख ली, अन आ लास्ट आली है जकी लास्ट आली लिख ली, यानी साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा। आ संख्या हागे और हागे पाछी लिख ली। अब देखो इने अगर a square मानो, इने b रो स्क्वायर मानो, हमार सर्वसमिका लिखी थी, देखो a square plus 2ab plus b रो स्क्वायर, तो बा हो जाई a plus b रो होल स्क्वायर। इने इण तरीके हूँ बनानी है, माना कि a आयोड़ो और a रो स्क्वायर, b आयोड़ो b रो स्क्वायर, कम कांई पड़े? 2ab। कम कांई पड़े? 2ab कम पड़े। 2ab कम पड़े। अगर आपे एक बार तो 2ab जोड़ो और एक बार आपे घटा दो, तो बा संख्या में कोई फर्क नी पड़े। यानी एक बार तो आपे जोड़ो, एक रो एक लिखियो, हावळ हमज जाइजो, लारे ही एक प्रश्न एड़ो ही करन आया। ओ तो a, यानी हागे हागे लिखो साइन स्क्वायर और थीटा, ठीक है, ओ a square होगो, प्लस 2ab करना, ए 2 रा, a कांई है साइन स्क्वायर थीटा, b कांई है कॉस स्क्वायर थीटा। ए तो दो होगा, ओ तो होगो a, ओ होगो b, यानी 2ab, ए दो ही लिख लिया, 2ab plus b रो होल स्क्वायर, b कांई है कॉस स्क्वायर थीटा और ऊपर बीने कांई लगा दियो, स्क्वायर लगा दियो। आ होगी इण सर्वसमिका रे ज्यों, पूरी री पूरी सर्वसमिका ज्यों होगी, यानी a square plus 2ab plus b square, यानी इण समीका रे ज्यों बनगी। इने आपे पूरे ने इण तरीके हूँ लिख सको जकी बाद में लिखो। अठे तक प्रश्न सरल होगो। माइनस री जिका संख्या लिखियोड़ी, देखो हमजो, माइनस री जिकी संख्या लिखियोड़ी, आपे एक बार तो इण संख्या ने कांई करियो, जोड़ियो, मैं कह्यो एक बार घटाणी, यानी इने एक बार तो जोड़ो, आ जोड़ दी, और एक बार इने घटाओ पाछी, यानी 2 साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा। ठीक है, आ संख्या एक बार तो जोड़ियो, एक बार घटायो। हावळ हमजता जाइजो, इण प्रश्न में अठे ईज कंफ्यूज होवोला, अगर होवोला तो, अगर होवोला तो देखता जाओ इणी जगह माथे। इने आपे इने सर्वसमिका रे ज्यों बनाओ, a square और b square. आ जकी लिखियोड़ी है 2ab, आ मानूं जोड़ो एक बार तो, और एक बार इने आपे कांई कर दी, घटा दी। और सिर्फ इत्तो सरल होयो, आ संख्या हागे हागे पाछी लिख लो, माइनस साइन स्क्वायर और कॉस स्क्वायर थीटा। बा संख्या हागे हागे पाछी लिख ली। देखो अठूं लगान अठे तक जिको लिखियोड़ो है, आ तो बने सर्वसमिका पूरी री पूरी। इने लिख सको a plus b रो होल स्क्वायर। इने तो आप लिख लो a plus b रो होल स्क्वायर, यानी a कांई है sine square theta plus cos square theta और ऊपर लगा दियो होल स्क्वायर, a plus b रो होल स्क्वायर। अठे तक तो आ प्रश्न सरल होगी। देखो, ए माइनस रा 2 साइन थीटा और कॉस स्क्वायर थीटा है। अठीने माइनस रो 1 साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा। दो बार साइन स्क्वायर और कॉस स्क्वायर थीटा, एक बार साइन स्क्वायर और कॉस स्क्वायर थीटा, ए दो ही संख्या हागे है तो जुड़ जाई। यानी दो बार तो माइनस री ए है, एक बार आ है, दो बार एक बार कितना हो जाई? अठे हो जाई तीन बार साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा। अब थोने ठा ईज होई कि साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा रो मान कितो होवे? 1। ठीक है, 1 रो स्क्वायर 1, 1 ने गुणो करो 1 हूँ 1, यानी इण पूरे रो मान कितो आ जाई अठूं लगान अठे तक, इण पूरे रो ही मान आ जाई 1, क्योंकि sine square theta plus cos square theta रो मान होवे 1। 1 ने आपे स्क्वायर करो तो 1 रो स्क्वायर 1 ही होवे, 1 ने 1 हूँ गुणो करो तो ही कितो आई? 1, यानी इण पूरे रो ही मान आ जाई 1। ठीक है, और ओ हागे हागे लिखी जाई 3 साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा। और सिद्ध होगो, और इस तो पूछियो 1 माइनस 3 साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा। और जाई लेफ्ट हैंड साइड बराबर राइट हैंड साइड। एटा इंपॉर्टेंट प्रश्न होतो, थोड़ो हावळ समझ लीजो और ओ प्रश्न हो सके तो एक दो बार पाछो मिला दीजो, क्योंकि दिखण में बड़ो भारी दिखे, मिलाणी चाहो तो कोई चीज भारी नी है, बस थोड़ो घर जान दिमाग लगान घर बैठ परान आप मिलाईजो। ठीक है, उतारो प्रश्न 1 रो 17वों प्रश्न, थोड़ो बड़ो प्रश्न है, समझता जाइजो, आगे आगे, आगे आगे करता जाओ, प्रश्न समझ में आतो जाए। थोड़ो बड़ो प्रश्न है, ध्यान राख परान समझजो। देखो, सबूं पहला लिखो लेफ्ट हैंड साइड से, और लेफ्ट हैंड साइड उतारनी शुरू करनी। आ उतार देनी पूरी पूरी लेफ्ट हैंड साइड और मान परिवर्तन करना शुरू करो। जो टैन थीटा है, टैन थीटा रो मान कई होवे? टैन थीटा रो होया करे साइन थीटा बट्टा कॉस थीटा। बस समझतो जाणो है। और टैन थीटा रो मान होगो। बिन बाद रे मायने आ बट्टो वाली लाइन, बट्टो वाली लाइन खींच ली। 1 रो 1, माइनस रो माइनस, कॉट थीटा रो हो जाई कॉस थीटा बट्टा साइन थीटा, कॉस थीटा बट्टा साइन थीटा। ए पूरा परिवर्तन होगा, प्लस रो प्लस। ए में सर्व समीकरण थोनी याद होनी चाहिए, या देख देखन भी लिख लो। कॉट थीटा रो मान होई कॉस थीटा बट्टा साइन थीटा। आ लाइन री लाइन खींच दी, 1 रो 1, माइनस रो माइनस, टैन थीटा रो होई साइन थीटा बट्टा कॉस थीटा। ए और आ मान रख दिया जिन्ना रखना होता। अब सीधा सिंपल है, करता जाओ सवाल, मान रख दियो आपे। अब देखो आगे के हैंगू पहला ओ जिको प्लस लागोड़ो है और दोयों रे बीच में भी है और दोयों रे बीच में भी है। सबू पहला ऊपरली चीज हागे इज राखो, साइन थीटा बट्टा कॉस थीटा, हागे हागे लिख दिया। निचली संख्या ने सरल करो, इनो लसब लेओ, दोयों रो लसब कई आ जाई? साइन थीटा। लसब कई आ जाई? Sine theta. 1 रो भाग साइन थीटा में साइन थीटा बार, साइन थीटा ने 1 हूँ गुणो करो, साइन थीटा, माइनस रो माइनस, साइन थीटा हूँ साइन थीटा रो भाग एक बार, 1 ने गुणो करो कॉस थीटा हूँ कॉस थीटा बार, तो आ जाई कॉस थीटा बार, प्लस रो प्लस, ऊपर हागे ही लिखो कॉस थीटा बट्टा साइन थीटा, और हागे हागे लिख लियो बट्टो रे मायने, और दोयों रो लसब लेओ, और दोयों रो लसब हो जाई कॉस थीटा बार। 1 रो भाग कॉस थीटा में कॉस थीटा बार, कॉस थीटा ने 1 हूँ गुणो करियो कॉस थीटा, माइनस रो माइनस, कॉस थीटा हूँ कॉस थीटा में भाग एक बार, 1 ने गुणो करियो साइन थीटा हूँ साइन थीटा बार। ए लिखता गिया, जिन तरीके हूँ मान आया लिखता गिया। अब चार मान होगा, ऊपर ले जातो ही गुणे रे मायने उल्टा हो जाई। हावळ समझता जाइजो। देखो ऊपर साइन थीटा बट्टा कॉस थीटा is रही, ए गुणे में आई जण उल्टा हो जाई, साइन थीटा बट्टा हो जाई sine theta minus cos theta, ओ माइनस लगा लियो अटे, ए इन तरीके होगा, ओ प्लस रो प्लस, ए संख्या ऊपर हागे ही रही, कॉस थीटा बट्टा साइन थीटा, आ संख्या गुणे में आई जण उल्टी हो जाई, ऊपर कॉस थीटा जाई परो, बट्टा में हो जाई cos theta minus sine theta, cos theta minus sine theta. ए मान रख दिया ऊपर। बिन बाद में देखो गुणा करो, साइन थीटा हूँ साइन थीटा गुणा होई, साइन थीटा हूँ साइन थीटा गुणा होई तो हो जाई साइन स्क्वायर थीटा बट्टों रे मायने। ए आपस में गुणा होई संख्या जणे अटीने तो कॉस थीटा आ जाई और आ संख्या हागे रे हागे लिख लाऊं sine theta minus cos theta, कोष्टक में हागे रे हागे लिख ली और प्लस रो प्लस लगा लियो। कॉस थीटा हूँ कॉस थीटा गुणो होई तो ऊपर आ जाई कॉस स्क्वायर थीटा, बट्टों रे मायने लिखी जाई के साइन थीटा और cos theta minus sine theta गुणा होई तो अटीने तो साइन थीटा आ जाई और कोष्ठक में लिखी जाई cos theta minus sine theta, और कोष्ठक बंद हो जाई। अब देखो हमजो हावळ, हाल तक प्रश्न बिणी तरीके हूँ करता आया, कोई भी चेंज नी करियो, जिण तरीके हूँ लारला प्रश्न करिया, एक एक प्रश्न लिखता जाओ जिण तरीके हूँ पूछे। अब देखो, ए दोई संख्या रे जोड़ रो निशान लागोड़ो, आपस में संख्या जोड़नी है, जुड़े कणे? देखो, कॉस अन साइन अलग है तो लसब लेवो जण दोई आ जाई, लेकिन ए अटीने sine theta minus cos theta लिखियोड़ो, अटीने cos theta minus sine theta है, यानी दोई संख्या उल्टी सीधी है। इनमें तो साइन पहला है, इनमें कॉस पहला है। जड़ तक दोई संख्या एक ज्यों नी हो जावे, यानी या तो ओ कॉस अटीने आ जावे या फिर ओ साइन अटीने आ जावे, तो ए दोई एक जैड़ी होवे। तो एक जैड़ी दोई संख्या नी है तो आप इनो हर नी ले सको। तो एक जैड़ी बणावण वास्ते करो कांई, देखो, या तो लसब लो, लंबो चौड़ो लिखीजी, जित्तो आई संख्या पूरी उतरी, आई संख्या पूरी उतरी, इत्तो लंबो लिखीजी, पछ काटी न पछ गुणा होई, तो ही उत्तर एक ही आई। अन या फिर तरीको है कि इने अगर प्लस रे जगह में अगर माइनस कर दूं, अगर प्लस रे जगह माइनस कर दूं तो ए दोई संख्या घूम जाई, ए दोई संख्या अदला बदली हो जाई। तो प्लस रे जगह आप कांई करियो? माइनस, ताकि संख्या एक जी हो जावे, लंबो लसब नी आवे। तो अब और लसब ले दोयों रो ई, प्लस री जगह माइनस कर दियो तो ए तो कॉस थीटा रा कॉस थीटा आ जाई, ए तो कॉस थीटा रा कॉस थीटा लिखीजगा, इनमें साइन थीटा रा साइन थीटा लिखीजगा। ओ साइन माइनस कॉस है, ओ अटीने आ जाई, ओ भी साइन माइनस कॉस हो जाई। तो साइन माइनस कॉस और साइन माइनस कॉस रो लसब लेवो जण एक बार आया करे, तो वो आ जाई sine theta minus cos theta, वो एक जगह आ जाई मान। हमज में आयो? थोड़ो अटे कंफ्यूज है, हावळ हमज जाओ। प्लस रे जगह माइनस करो जण ओ साइन थीटा अटीने आ जाई, कॉस थीटा बटीन जाई परो। दोई एक जैड़ा हो जाई, sine theta minus cos theta, sine theta minus cos theta. तो ओ दोई कॉमन ले लाओ, कॉमन आ जाई, दोई पूरा और पूरा कॉमन संख्या उतर जाई। अब देखो भाग देणो शुरू करो। आ पूरी हूँ पूरी संख्या कट जाई, इनमें भाग देओ, कॉस हूँ कॉस कट जाई, लारे कांई बची? Sine theta. Sine theta ने गुणो करो साइन स्क्वायर हूँ, तो हो जाई साइन री घात 3 थीटा, साइन री घात 3 थीटा और माइनस रो माइनस। इनो भाग देओ, इनमें आ पूरी हूँ पूरी संख्या कट जाई, साइन थीटा हूँ साइन थीटा कट जाई, लारे कांई बची? Cos theta. Cos theta गुणो करो कॉस री घात 2, तो आ जाई कॉस री घात 3 थीटा, कॉस री घात 3 थीटा। अड़ तक हमज में आयो? अड़ तक हमज में आयो? बिन बाद में कांई करो, देखो, निचली संख्या तो हागे ही राखो, निचली संख्या हागे ही रही, ऊपरली संख्या में आपे सर्वसमीका लगाओ। अटीने मैं साफ करूं और सर्वसमीका लिख लूं। ऊपरली संख्या रे मांयने आपे सर्वसमीका लगाओ, तीन घात आयोड़ी, इने तो मानो a, इने मानो b, यानी एक सर्वसमीका है कि a री घात 3 माइनस b री घात 3, तो सर्वसमीका होया करे a minus b, ठीक है, a square plus ab plus b रो स्क्वायर, ठीक है। देखो कि सर्वसमीका हो जाई a minus b, a रो square plus ab plus b रो स्क्वायर। आ सर्वसमीका होगी। ऊपरली संख्या ने आप इन ज्यों बदलो पूरी री पूरी, ठीक है। ए मैं साफ कर दूं। और पूरो और पूरो संख्या, मतलब इन तरीके हूँ बदलो, यानी a तो है साइन और b कांई है? कॉस। ऊपर तीन तीन घात इने लागोड़ी है, तीन तीन घात लागोड़ी, यानी इन तरीके हूँ है ना अपन इन ज्यों बदलनो। सबूं पहला a minus b, हैंगू पहला a minus b, यानी sine theta minus cos theta, a minus b, और कोष्ठक में होगो। बिन पछी a square, यानी sine square theta plus ab, यानी साइन थीटा और गुणे रे मांयने कॉस थीटा, बिन पछी b रो स्क्वायर यानी कॉस स्क्वायर थीटा। और इन सर्वसमीका रे ज्यों बदल दियो पूरो और पूरो मैं इन प्रश्न ने, और निचली संख्या हागे और हागे लिख ली, कॉस थीटा और साइन थीटा, ठीक है, और बिण बाद में sine theta minus cos theta. यानी प्रश्न जिण तरीके हूँ दियोड़ो तो बिण तरीके हूँ आप पाछो लिख लियो। अब देखो, ओ ई sine theta minus cos theta, sine theta minus cos theta, पूरे हूँ पूरो कट जाई, ठीक है। इण प्रश्न में देखो तीन चीज बची, हवळ हमजता जाइजो, आपां रे ओ मान लेन आणो है। तीन चीज बची। हेंगूं पहला इण साइन स्क्वायर थीटा नीचे ही ए है, साइन स्क्वायर थीटा गुणा कॉस स्क्वायर थीटा नीचे ही ए है, और कॉस स्क्वायर थीटा नीचे ही आ संख्या है। यानी तीनों रे नीचे आ संख्या है तो तीनों रे ज्यों लिखीजी। देखो हेंगूं पहला अगर साइन स्क्वायर रे नीचे लिखो, बीच में प्लस लागोड़ो, साइन स्क्वायर थीटा रे नीचे आ संख्या लिखो तो स्क्वायर हूँ साइन थीटा कट जाई, लारे बची साइन थीटा बट्टा कॉस थीटा। कांई बची? साइन थीटा बट्टा कॉस थीटा। हवळ देखजो, स्क्वायर हूँ साइन थीटा कट जाई तो साइन थीटा बट्टा कॉस थीटा बची। इण नीचे अगर आ संख्या लिखो, अठीने साइन गुणा कॉस, अठे साइन गुणा कॉस, ए पूरी हूँ पूरी संख्या आपस में कट जाई, तो प्लस रो बचिया करे एक। वो प्लस रो चाहे अठीने लिखो या अठीने लिखो, एक ही बात हुए। ओ मैं प्लस रो एक अठीने लिख लियो, अठीने नी लिख परो। अगलो प्लस लिखियोड़ो, ठीक है, ओ प्लस लिख लियो। कॉस स्क्वायर रे नीचे रही ए, तो स्क्वायर हूँ कॉस कट जाई, तो लारे बची कॉस थीटा बट्टा साइन थीटा, कॉस थीटा बट्टा साइन थीटा बची। एक रो तो आपे एक लिख लियो, एक रो तो एक। साइन थीटा बट्टा कॉस थीटा रो मान सर्व समीकरण अनुसार होया करे टैन थीटा। कांई होवे? Tan theta. Cos theta बट्टा साइन थीटा रो मान होवे कॉट थीटा। ओ होया करे कॉट थीटा। ओ इज मान आपोने चाहिए तो 1 plus tan theta plus cot theta। और सिद्ध होगो लेफ्ट हैंड साइड बराबर राइट हैंड साइड। थोड़ो बड़ो प्रश्न है, हमजो और उतारो। ओ तो 17वों प्रश्न मैं साफ इण वास्ते नी करियो कि 17वों और जिको 20वों प्रश्न है, वो 20वों प्रश्न भी बिल्कुल सेम है। लेफ्ट हैंड साइड बिल्कुल हागे जे, राइट हैंड साइड चेंज करियोड़ी है। और राइट हैंड साइड में चेंज कर परोन कांई लाणो है, देखो, राइट हैंड साइड में चेंज कर परोन लाणो है 1 प्लस सेक थीटा और कोसेक थीटा, और लेन आणो है कोसेक थीटा। देखो, ओ प्रश्न बिल्कुल सेम ओ ही, पूरो और पूरो अठूं इणी तरीके हूँ हरू करनो, अड़ तक पूरो और पूरो हागे जिको प्रश्न करवाए। इणूं बाद में ज कुछ चेंज होई, वो देख लो किण तरीके हूँ कांई होई, आगे हमजा दूं, बाकी पूरो प्रश्न हागे ज्यों और ज्यों है। इण प्रश्न ने 1 प्लस सेक थीटा और कोसेक थीटा लाणो है। 20वों प्रश्न है, मैं बाद में नी करवाऊंला लाइन। अठे देख लो 20वों प्रश्न, 1 प्लस सेक थीटा और कोसेक थीटा लाणो है। अठूं बा संख्या काट दी आपस रे मांयने, आ संख्या तीनों रे नीचे बच गई। तो करनो कांई देखो, अगर इण तीनों रे अलग अलग लिखो, जणे तो 17वों प्रश्न सिद्ध हो जा, लेकिन अगर साइन स्क्वायर और कॉस स्क्वायर ने नजदीक लिया, यानी sine square theta plus cos square theta, ए दोई नजदीक लिया, ठीक है, और प्लस में बचगा साइन थीटा और कॉस थीटा, और निचली संख्या हागे हागे लिख ली कॉस थीटा और साइन थीटा, निचली संख्या हागे ही लिख ली। आ संख्या इण नीचे भी है, आ संख्या इण नीचे भी है, दोयों रे नीचे है आ संख्या, तो अलग अलग लिखो। Sine square theta plus cos square theta रो मान हो जावे 1, तो आ जाए 1 प्लस कॉस थीटा और साइन थीटा। बिणी तरीके हूँ आ इण नीचे भी लिखी जाए साइन थीटा और कॉस थीटा बट्टा कॉस थीटा और साइन थीटा। देखो, कोई निशान नहीं है, इणो मतलब गुणे रो निशान है। साइन थीटा हूँ साइन थीटा गुणे में कट जाए, कॉस थीटा हूँ कॉस थीटा कट जाए, यानी आ पूरी संख्या इणूं कट जाए। लारे कांई बची? 1 बट्टा कॉस थीटा, 1 बट्टा साइन थीटा। ए दोई अलग अलग लिखो, ए दोई के एक कॉस थीटा नीचे ही है, एक साइन थीटा नीचे ही है। पहला साइन आया करे जण मैं पहला साइन लिखूं, यानी एक साइन रे नीचे ही लिख लियो। देखो हमजो करनो कांई है, करनो कांई है। देखो, ए पूरी संख्या कट गई आपस में, जण कांई बच गो? 1। आपों रे 1 चाहिए, आ पूरी संख्या कटतो ही 1 बच गो, तो ओ प्लस रो 1 आ गो। बिण पछी सेक थीटा चाहिजे, वो बणे 1 बटा कॉस थीटा हूँ। तो लिख लियो अठीने अलग करन 1 बटा कॉस थीटा, ठीक है। अगलो कोई निशान नहीं है, गुणे रो निशान है, लार बाची 1 बटा साइन थीटा, यानी ओ एक, ओ तो एक आगो प्लस रो, ओ एक कॉस थीटा नीचे ही है, एक साइन थीटा नीचे ही है, जण अलग अलग लिख लियो, 1 बटा कॉस थीटा, 1 बटा साइन थीटा। एक रो एक रही, 1 बटा कॉस रो मतलब होवे सेक थीटा, 1 बटा साइन रो मतलब होया करे कोसेक थीटा, 1 बटा साइन रो मतलब होवे कोसेक थीटा। ओइज आपण प्रश्न में सिद्ध करनो होतो। ओ होगो थोरे हाथे हाथे 20वो प्रश्न। उतारो मैं 18वो करवाऊं।